अश्वगंधा एगो जड़ी बूटी है जवना में अईसन रसायन होखेला जवन की दिमाग के शांत करे, सूजन के कम करे, ब्लड प्रेशर कम करे अवुरी प्रतिरक्षा प्रणाली में सुधार करे में मदद कर सकता। तनाव कम करे खातिर अश्वगंधा के प्रयोग प्राचीन काल से हो रहल बा। मानल जाता कि इस शरीर के शारीरिक अवुरी मानसिक तनाव से लड़े में मदद करेला। अश्वगंधा के फायदे तनाव अवुरी चिंता के कम करेला। बहुत अध्ययन से पता चलल बा कि अश्वगंधा तनाव के हार्मोन कोर्टिसोल के कम करे में मदद करेला, जवन की तनाव अवुरी चिंता के स्तर के बहुत कम करेला। अवुरी शरीर के आराम भी देवेला, नींद में सुधार करेला। बहुत लोग बेहतर नींद पावे खातिर अश्वगंधा के सेवन करेले। अवुरी कुछ अध्ययन से इहो पता चलल बा कि नींद के समस्या के प्रबंधन में मदद कर सकता। संज्ञानात्मक कार्य में सुधार अश्वगंधा संज्ञानात्मक कार्य में सुधार करेला। एकरा अलावे याददाश्त, फोकस अवुरी ध्यान के अवधि में सुधार करे में मदद करेला। इम्यूनिटी में सुधार करेला। अश्वगंधा में इम्यूनिटी में सुधार करे वाला गुण बा। एकरा अलावे प्रतिरक्षा के प्रबंधन अवुरी संक्रमण के रोके में मदद करेला। प्रजनन क्षमता में सुधार करेला। अश्वगंधा तनाव अवुरी बांझपन दोनों खाती एगो कारगर जड़ी बूटी के दवाई हा। ई खून के संचार में सुधार करेला। अवुरी प्राकृतिक तरीका से शुक्राणु के गुणवत्ता में सुधार करेला। का अश्वगंधा के सेवन सुरक्षित बा? अश्वगंधा के प्रयोग 3 महीना तक सुरक्षित बा। लंबा समय तक उपयोग में अश्वगंधा के सुरक्षा के बारे में अभी तक पता नहीं खे चलल। हालांकि देखल गईल बा कि अश्वगंधा के ज्यादा मात्रा में सेवन से पेट में परेशानी, दस्त अवुरी उल्टी हो सकता। लिवर से जुड़ल समस्या जैसे कि लिवर के गंभीर फेल होखे आ लिवर प्रत्यारोपण के जरूरत भी कबोकबो देखल जाला। हालांकि अश्वगंधा आम तौर पर सुरक्षित बा, लेकिन एकर इस्तेमाल करे से पहले अपना डॉक्टर से जरूर सलाह लीही।